हाँ यार। हाँ। ये का होवत हे? अउ ये मन कोन ए? मैं बतावत हव ना तोला जानेमन। अरे भाई, थोड़ा इज्जत से तो बात कर यार। सुन, ये लड़की अउ ओकर सामान हमर मन के हवाले कर दे। हाँ? अरे भाई, फेर कोनो बात तो होही ना। देख बे। हाँ। ते फालतू के टाइम झन बर्बाद कर। एक बात सुन, ये लड़की दे दे या फिर ते अपन जान ला दे दे। जान? जान? अरे दादा रे। अरे यार संतोष, ये मन तो जान मांगत हे यार। अब कैसे करबो? एक काम करथन। अबे साले, लड़की के चक्कर म हमर मन के जान चल दिही भाई। तेखर ले अच्छा हे ये लड़की ला, मतलब ये मुसीबत ला ये मन के हवाला कर देथन। अर्जुन! शाबाश! ये होइस ना समझदारी के बात। अरे अउ नहीं त का भाई, जान हे त जहान हे। अब जानेच नहीं बाचही त अब, मतलब, कैसे कर लेबो? अउ का कर लेबो? कैसे संतोष? नहीं, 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 ते ठीक कहेस अर्जुन। हाँ, फालतू ये मुसीबत के पिटारा हे भैया। हाँ, लेके जाओ। संतोष! तुमन मोला अच्छा घर के लागत रहेव, मगर मैं समझ गेंव, तुम्हर मन के चेहरा कुछ अउ हे अउ करनी कुछ अउ। अरे मैडम, बहुत होगे तुंहर तीमारदारी, जानेस ना? हाँ, चल, अब अपन बोरिया बिस्तर ला उठा अउ जा ए मन के साथ। लेग जाओ भैया, लेग जाओ, लेकिन थोड़ा संभाल के लेहू, बहुत नाजुक हे यार। ए लड़की, चल गाड़ी ले उतर अउ हमर मन संग चल। आन देस ले आस का? मोला नहीं चिन्हत हे। हो। अबे, बे, रुक, रुक, रुक। अबे, कहाँ भागत हस? रुक, रुक जा, रुक जा। लड़की ला तो लेके जा। एला मैं कहाँ देखे हूँ?